अरे नी लागे, तैं आ तो, तोर सब काम हो जाही। ये तो बैठे हों ना मैं, हाँ। इतना टेंशन मत ले, एक बार जो मैं बोल दे ना तो फिर बोल दे, तो एकदम तो चुपे चाप रहना है, कोई जरूरत नहीं। मैं तो हूँ, मोर रहत ले ना सब हो जाही, तैं आ एती, नी लागे। हमर गांव जिंदाबाद। भैया, भैया का? कोन का कही तोला? अरे तैं आ तो एती बा। अरे नहीं लागे यार, एती आ जल्दी। भैया ना, ए भैया। तैं कैसे पाँव परत हस बे? अगोती लात रहा था, पक के गिर गया जाने। तोला का ओतके जल्दी जल्दी अवई आहे हवय त? अउ तैं एती छाता ल मोला ओढ़ा ना गा, एती सरपंच आदमी भुला गे रहे। भूत पुरवा वाला, तैं खुद ओढ़े हवस तैं। का दिक्कत तोला रे? का होगे, तू ओतके जोर से मरत हपटत आत हवस? तोर विरुद्ध म ना का कुल्लू मरी खड़ा हो हे जाने, अउ सरपंच म खड़ा हो हे, अउ सिधवा रहे बर रहे ले सब गांव के मन जाना, सब कोई वही ले वोट देबो कहत हे, तोला नहीं देन कहत हे ओमन। अरे ननकी, तैं चिंता मत कर जाने, जेकर मेर नोट हे तेकरे मेर वोट हे, तैं तोला टेंशन ले कोई जरूरत नहीं। हमर वोट मांगे जाबो ना त हमन ला बड़े बड़े आदमी वोट देथे, तैं काबर टेंशन लेत हवस? हमीच मन ला वोट दिही जाने ओमन। अब का जानन गा, तुमन एत्ते एत्ते बड़े आदमी अस। अरे हमर वोट मांगो त सब हमन ला वोट दिही, नहीं हो भाई? चलियो तो जाते तेरा का तो वोट मांग। अउ काकी हमीच मन ला वोट दिहा है, तो चुनाव फिर खड़ा होत हन हमन। हमीच मन ला वोट दे रहिहा काकी। कैसे हमन ला देखथे रे, घुर्री घुर्री एकदम। अगर तू तो साफी नहीं पहने है। अरे वो, पता नहीं जमीन जमीन के बारे में बात बात करत रहे तो भुला गे मैं, दे तोर साफी ला। बंदन के होश नहीं, बंदन खींचता। अउ काकी, तैं दही देबे मोला वोट दही। हाँ, हाँ, तो इजला वोट देबो, टेंशन मत ले। बाबू, तो इजला वोट देबो, हम ही मन रे, रोगहा नहीं तो। ला हो, ठेकेदार। DJ, DJ, DJ। हाँ, ठीक, ठीक। त पापा जयराम गा। जयराम, क्या बात? ए दे, ए, चश्मा दे रे। ए, क्या बात? रस्सी बोकरानी। तो जो नानी हमारे तो बोला। हाँ, हाँ, लेके आ रहे हो, बिजली, बिजली लेके आ रहे हो, बिजली। हाँ, वाले, वाले। त ए दही मैं चुनाव में खड़ा हों, मोर छाप हे मेघना। हाँ। अरे मेघना छाप हे बे। त बाबा मोला मेघना छाप म तैं वोट देबे, ठीक हे? त जितवाबे धन नहीं मोला ऐसा। सब मन जितवा, जितवा। हाँ, तोला जितवाएच बर लागही। हाँ। बाबा, हमीच मन ला वोट देबे गा। हाय। हमन के छाप हे जानदार मेघना छाप हे, मेघना। हाँ, मेघना। मेघना। हाँ। हाँ, सही बात हे। वही म तोला वोट देना हे। वही म देबे बा। हाँ, का दे दबा। का देबो? मेघना देबो ना, मेघना देबो। जीत जबो तो मेघना देबो। हाँ, इतने बड़े बड़े वाला मेघना देबो, कोल्ड ड्रिंक सही इसे झाड़ झाड़ के पीबे तैं। ओला बोलो को, अब वोट ला दो। सब ठीक हे, बस हम जात हन हमारा। जान का, अरे घर जाब लागी, वोट मांगे हमारा। ए बाबा, चिन्हा झन भुलाबे त। हाँ, मेघना छाप म देबे। मेघना जितवाबे। अउ मांगबे तो डब्बा म भर दे, ऐसे इज्जत रहे दिन भर। हाँ। पाछू भर है ना, अभी जात हन अभी। चल, चल, चल। हाँ, चला जाओ, वोट पे जाओ। कोन कोन चिल्लात हे? छाप जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। मेघना छाप जिंदाबाद, जिंदाबाद। मेघना छाप जिंदाबाद, जिंदाबाद। मेघना छाप जिंदाबाद, जिंदाबाद। मेघना छाप जिंदाबाद, जिंदाबाद। अरे ये रोगहा, एती तो हो रे। ओती कहाँ जाथे? ओती जाथे। ओती कहाँ थे? वो देख काकी तो रोगहा का नहीं चलो। चल एती चला। मेघना छाप जिंदाबाद, जिंदाबाद। भीख सीख मांगे होइया तत्ते झिन बदे बनी है मोर। जा भागा, भागा। हमन भीख सीख मांगे नहीं आए, हम वोट मांगे हैं। वोट मांगे हैं, हमन ला वोट दिहा। मेघना छाप में खड़े हैं, सरपंच बने हुए हैं। मेघना छाप, अब हमर सरपंच साहब जीत दिही तो सब घर में एक बाकिट मेघना दिही। हाँ। सब कोई कोई डौका तो खाबेच करथे। हर आजकल सब घरिया खात हे, जानत तो होइहच। हाँ, लेवा चला, ठीक हे, फिर वोट सोट दिहा वाला। हाँ, हाँ, जावा, जावा, देबो, देबो, देबो। मरहा भड़वा, तो इला वोट दहा रे। हमन लागथे कि हमन के गांव सरपंच कुल्लू होना चाहिए। काबर कुल्लू हा कैसे आदमी हे जो गांव भर में पूरा जानथे ओला। हाँ, ठीक कहा था। ये आदमी कुल्लू। ठीक कहा था। ए दही के सरपंच बनिस हे। तुमन सब जानथे तुमन के। ए दही के सरपंच बनिस त पूरा गांव में नाश कर दे पूरा। इधर के सरपंच तो कहीं हो गए समय। पूरा जंगल का पूरा नाश कर दे, पूरा गांव में पूरा दारू सारू बढ़िया होना चाहिए। कर देथे। ए दे थोड़ा ना ऐसे चीजें करबो कि जे थोड़ा गांव के विकास करिए ना। जैसे घर घर में बाथरूम होना चाहिए, हाँ। घर घर में टंकी पानी, ये आदि सुविधा हमन के गांव में देवाए। हाँ, ठीक कहा। ऐसे नहीं है कि एक एक सब पैसा मिलथे रोड बनवाए बर, तेमा के आधा पैसा ला ले लेथे, ओती अउ नाली बनवाए बर मिलथे, तेमा के आधा। जय राम, जय राम। जय राम। का के डिस्कस करत तुमन? कोला वोट देबो, डिस्कस कर। काला वोट देबो का तुम? कुल्लू मड़ई देबो का तुम? कुल्लू का वोट देबो हमन? गांव म खड़े हमर हीरा भाई खड़े, जानत ह तुमन, वोट म ओइला वोट देबो। काबर जेकरे में पैसा रथे, ओकरे आजकल सत्ता चलथे। मानत हो कुल्लू मड़ई गांव के बढ़िया होनहार हे ओहा। पहली बार सरपंच म खड़ा होथे, ज्ञान बुद्धि सब वाला हे ओहा। ओकर काय पट भिखारी ओहा। तो घर में काल के तोर बाबू हे हो जाही, बीमार पड़ जाही, तय जाबे सरपंच बाबू देवा पैसा, कहाँ ले दिही पैसा, बता न तैं अच्छा। अभी तैं ठीक है। कहत हस गा, तेला मानत हन, पैसा वाला के कहत हस। बाबू रे, आजकल जेकर में पैसा रथे, ओला वोट दिए जाथे, जाने। वो तो गलत बात है, कभी तो हाँ, जाने। तू बताओ गाँव के। पूरा मन ठीक है, हमरो तो हमर बात समझे हन। हाँ। तब पूरा पंचायत उसने तो कहा थे। काला देबो का थे वोट ला तब? कुल्लू मड़ई तो सब चुनाव करे थे। देखा, अब तो इस माने तुमन काला दे, तेला तुमन जाना, लेकिन एक चीज है यार, जेकरे में आजकल जानत ह, जेकरे में पैसा रथे, तेकरे में सत्ता रथे। हाँ। अब गाँव में कोई आजकल सीधा आदमी कोई जतेच नहीं, जानत ह ना, सीधा आदमी कोनो वोट नहीं देवय, जानत ह ना? कहना तो ठीक है, हम समझत हन। हाँ, अब देख लियो तुमन काला मतलब वोट दिहा ता। अरे दा कुल्लू ले वोट देबो, भले तक कछु बा। हाँ। कुल्लू हमर गाँव सरपंच है, हमन मान ले, मतलब हम मान ले। अब सरपंच है, मतलब सरपंच है। अभी जीते कहाँ है कुल्लू, अभी अब तो ज्यादा बोल झन तो निकल निकल। हाँ, ज्यादा ज्ञान मत जाने। बात बोला समझा, तुम का जेकरे में पैसा रथे, तेकरे में सत्ता हमन गाँव भीतर जाना, पैसा वाला के तलवा चाटा से जाने, तो परसेंट मारे ते काबर नहीं परसेंट बना दे, दू चार पैसा दे होही। हाँ, तरीका वही। हमन के सरपंच कुल्लू है, मतलब कुल्लू है। गाँव के बारे में सोचत हवा, बढ़िया सोचत रहा। लेवा देखा, मैं तो कहाँ जेकरे में पैसा रथे, यहाँ तो ओकरे में रहे रथे, कबा जेकरे पैसा ओकरे लाठी रथे, काकरो वालू, अउ कुरा की गेरवा लाठी। भाई, तो हमन ला ज्ञान मत दे, सद्बुद्धि मत दे। ज्यादा तो सद्बुद्धि मत दे, निकलता है मेले। हाँ। ये ओकरे संग मिले जुले हे। पैसा, पैसा मिला थे नहीं लगते, करे हाँ, ओकरे संग दे थे तेकरे लिए। मिला के भाग गया, अब हमन कुल्लू बनाबो, मतलब बनाबो। ताली देवा। बाबा, ताली मार। करने का? ताली मार बाबा, छोरा था। ए भाई, ये पैसा खाए। पैसा खाए, बाबा भाई। का सीटी लगा देते का?